मोटर बंद कर देथों, अभी रात के रहिथे, सुनसान, पूरा गांव सो गे, देख सकथो, है ना। वीडियो में रोटी बनाते हो, एक तरह कुछ। अबे रोटी बेलत हवे। मैं रोटी सेकत हूँ, संगवारी हो, हमन ला घर ले निकाल दे हवे, तेकर सेती मरे दे। मतलब, पंटा मत मार बेटा। हाँ, वाला धुआं। शरद पूर्णिमा हरे, तो मने कई अभी का का एक से एक बना, पूरा डिश, रोटी पीठा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। तो अभी शुरू हो गए हमर घर दिवाली के सफाई, है ना। तो अभी ये तरह काम चलत हवे। अभी पूरा मतलब दीवाल ना बहुत बहुत ज़्यादा मोटा हो गया, तो ओला थोड़ा छीलथे। संगवारी हो, ये दे पार्सल आहे बहुत सारा, पता नहीं का का हरे मन ह। आप मन ला पता रथे? व्लॉग बोली। हाँ, व्लॉग। पता रथे पहली से का है अगर अंदर ते? हाँ, लिखा रहता है, पता रहता है, और जो नहीं लिखा रहता है, उसमें नहीं पता है। अच्छा, एमन में का है ओला पता? इसमें ज्वेलरी है। और ओमा? इसमें एलोवेरा जेल है। अच्छा। इसमें कॉफी है। कॉफी? कॉफी करके दिया है, सिरेकॉन कॉफी। और इसमें नहीं लिखा है। ठीक। तो अभी मैं आ गई हूँ, कोरियर वाला आया बेटी, चलत हे। पूरा दीवाल देखो, यहाँ पास वॉलपेपर लगे रहिस हे, वो वॉलपेपर भी निकाल दिस हवे, काबर कि पुट्टी होई फिर से, दीवाल बहुत मोटा हो गई रहिस हवे, देखो ना। तो फिर एला पूरा छीलही, ओकर बाद पुट्टी पेंट वेंट होई, और यहाँ पास हो सकथे तो दूसरा वॉलपेपर लगही नया। ऐसे भी एला लगे 2-3 साल हो गए रहिस हे, तो 2-3 साल हो गए, लुक चेंज करना है। तो चलत हे काम। अभी दिवाली ज़्यादा दिन भी नहीं है, मतलब आज का 12 तारीख के दिवाली है, तो अभी ज़्यादा दिन नहीं बचे हैं, ऐसे 10-15 दिन बस बचे हैं। तो काम तो चलत हे जोरों शोरों से संगवारी हो, तो आप मन वीडियो में बने रहो, मिलथन आगे। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम के बेरा, है ना। तो चलो व्लॉग ला करथन कंटिन्यू। मैं दोपहर में और शूट नहीं कर पाए रहूँ, तो आगे के व्लॉग में आप मन बने रहो। वीडियो ला लाइक कमेंट जरूर कर दो संगवारी हो। संगवारी हो, तो अभी शाम के बनात हूँ यहाँ रोटी, है ना। ओ, अभी ये रोटी वो बनाना है मोला पतला वाला। चाय भी बन के रेडी हो गए हवे, तो चलो फटाक से बनाथन और चाय भी पी लेथन। मोला ना एकदम ज्यादा वाला सर्दी खांसी धर ले, गला हालत खराब हो गया, मैं परेशान हो गया हूँ। कुछ इलाज बताओ ठीक करे के। गरम पानी पी पी के हालत खराब है मोर। बस हर दिन मोर एके गरम पानी से ही मोर चलत हवे दिनचर्या ह, है नी? तो चलो संगवारी, मैं आटा रोकर बैठ के ना थोड़ा से करूँ, मैं चाय हवे। अब घर के काम है, तभी चलत हे कंटिन्यू, पुट्टी वाला काम चलत हे। अभी तो पता नहीं के दिन लागी, बैक से दिखात हो तो सामने से कुछ अच्छा समझ नहीं आते। तो घर के हालत ला पूरा व्यवस्थित हो गए अभी। अभी बस दतनी एरिया हो हवे, अभी फर्स्ट कोटिंग चले हवे, अभी सेकंड कोटिंग, अभी पूरा काम डेंट पेंट बहुत सारा बचे हे। तो चलो मिलथन आगे। ओके, तोर चाय रखा है। संगवारी हो, नल भी खुल गए। मैं आटा सान लेथों जल्दी से। थोड़ा से बस बनाना है। ये मेरा अच्छा बन गया। टेबल हालत है, मैं टेबल में रखे हूँ, ताकत नहीं बना। अभी वो तो आटा रेडी हो गए। अब मैं यहाँ वो सब चीज रेडी भी कर चुके हूँ। चलो फटाक से बना देता रोटी। ठीक है, रोटी बना दो, आटा ले सान डले हो, तो वीडियो में आप मन बने रहो। तो चलो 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 संगवारी हो, लग जाए। फटाफट। गैस भी ऑन कर लेते हैं। ए बस लगे। पानी मैं भर ली हूँ, लग भी नहीं गए। तो पानी भरे हूँ, पहले आटा साने, फिर पानी भरे, फिर रोटी बनाना स्टार्ट करूँ। गोठ बात में ना रोटी है ना, ध्यान नहीं जाए, सब तनी ध्यान देवे। तो वीडियो बनात बनात काम करते ना, तो टाइम में, मतलब, काम में एक्स्ट्रा टाइम लगता है। नॉर्मली करबे ना तो थोड़ा जल्दी होथे। संगवारी हो, पूरा रोटी बना के मिलथन, तो अपन ब्लॉग में बने रहो, ठीक है। तो लास्ट रोटी ला मैं ह अक्सर बनाथों इसने पराठा। अब एमा शक्कर डला है तो कैसे होवत है, देखो। शक्कर पूरा एकदम, थोड़ा सा तेल डालहूँ तब ठीक रही। मतलब तेल डाले ला ही पड़थे, लेकिन मैं एकदम स्लो आंच में सिकाई करत हूँ तो एकदम सुगंध आत है शक्कर के। संगवारी हो, तो अभी बनात हों मैं ह सेमी अउ आलू के सब्जी। तो सेमी ला मैं कट करके, मतलब सुधार के पानी में डुबो दे हूँ। वैसे आलू भी ला कट करे हूँ, लगा हूँ, अंडा ला रख दे हूँ। ये पानी गरम करत हों मोर पिए बर, काबर कि मोर गला हो गए है बहुत ज़्यादा खराब। मोला ज़्यादा ना गोठियाए भी मन नहीं करत अभी आप मन करा, काबर कि कुछ सूझत नहीं है संगवारी हो, मोर ना गला खराब हो गए है तेकर से भी। तो अब भी मैं ह देखथों जैसे तैसे वीडियो शूट करहूँ, अलवा जलवा आप मन ब्लॉग में बने रहा। संगवारी हो, ये हरे शहद और अदरक, अदरक ला कद्दूकस करे हन और शहद मिला हन ओमा, काबर कि मोर गला एकदम दर्द होवत ना, तो मैं एला खाहूँ अभी, अदरक और शहद ला। तो शायद कल ना एला खाए हों तो फिर मोला थोड़ा सा राहत मिलिस, तभी फिर से मतलब एला खाहूँ मैं, काबर कि कल रात को ना मोला इतना ज़्यादा सर्दी या खांसी भी, इतना परेशान हो गए हों कि मैं सो भी नहीं पात रहे हों, मतलब एकदम। तो फिर एला खाओ ना, मोर पति देव एला बना के लाइस हे, तो फिर मोला एकदम राहत मिलिस तुरंत, 5 मिनट में असर दिखाइस, मतलब तुरंत मोर सर्दी खांसी पूरा रुक गए और मैं सो भी गई जल्दी से, मोला पता भी नहीं चलिस। तो अभी ना मोला एकदम ज़्यादा मोर गला दर्द करत हे, तो मैं एला फिर से अभी बनाए हन और एला खाबो। तो मैं एला खा भी लेथों और ओती खाना भी बनाऊँ, ठीक है। और ये कुछ भी नहीं लगे, काबर कि बहुत सारा शहद डाले है ना, तो मस्त लगथे, थोड़ा से तीखा, थोड़ा से मीठा, है ना। ऐसे नॉर्मली अदरक बस ला खाबे ना तो फिर जलथे गला ह, अउ अतना आसान भी नहीं रहा। तो एमा करबे ना शहद में तो फिर वो कुछ पता भी नहीं चले और राहत भी मिलथे। और शहद भी ना ऐसे गला में जब जाथे तो एकदम रिलैक्स मिलथे। तो ठीक है, बने रहो वीडियो में। अंधना आ गे हवे, तो चावल ला डाल लेथों मैं, धो के रखे। संगवारी हो, तो हमर तरफ ठंडा स्टार्ट हो गए, मतलब ठंडी हवे, तो मैं अपन कैप ला ला लिए हों, काबर कि मोला लागत अभी ठंड, तो मैं सोचे कैप लगा लेता हूँ, थोड़ा अच्छा लगे। अब मेथी के सीजन आही संगवारी हो, तो फिर मेथी के तड़का मस्त लगथे, थोड़ा अच्छा लगथे। लहसुन के तड़का। संगवारी हो, खाना पीना हो गए है, पूरा क्लीन भी हो गए। अभी रात के बहुत टाइम हो गए है, 10:30 से 11 होत हे। पता नहीं फिक्स टाइम। तो अभी चलो आप मन ला कुछ दिखात हों मैं हा, कुछ स्पेशल अउ चीज बनत हे, है ना? अउ का होवत हे, कहाँ बनत हे, वो आप मन ला बतात हों। दरवाजा बंद कर देथों, अभी रात के हे, सुनसान, पूरा गांव सो गे, देख सकथो, है ना? अउ यहाँ चलथन, यहाँ धान रखाथे, वहाँ मतलब दिखात हों का बनत हे यहाँ स्पेशल, ते दिखाए बर आत हों। का बनात हस? वो तो दिखतेच हे वीडियो में। रोटी बनाते हो, एकर तरह कुछ। अबे रोटी बेलत हवे। मैं रोटी सेकत हूँ, बस। संगवारी हो, हमन ला घर ले निकाल दे हवे, तेकर सेती कड़ी मेहनत चलत हे। घर ले निकाला कर दे हे, त एमन ह अलग से यहाँ आके गोदाम में आके मन ह कतका कन कढ़ाई मढ़ाई। साथ सब कढ़ाई बढ़ाई सब चीज धर के आ गे हे, बांगा वांगा सब धर के आए, रोटी बनात हे करा। रात के बज चुके हे 10:30, 11 होवत हे, अउ आधा रात के मन ला निकालेन घर ले, तेकर सेती है ना, तेकर सेती लग गे हे काम में अपन। देखो संगवारी हो, अलवा जलवा बनात हन, गोलवा बनत धन नहीं दीदी। मैं गिर गे रहेंव। गोलवा। ये है, छोटी है। तो दिया सो ये अब जान ले रही, एकरे तो नहीं रोटी बना। देख, तो सब चीज आथे, अब तोला घर में वापस लेगत हन, हमन चलते हैं, हमन पाँव पर के लेगत हन, ते ह सब काम ला करबे, है नी? हाँ। नहीं गा, ते ह ना, हमन खाना पीना बना देबो, ते बर्तन बस साफ कर देबे। उही दुख लागथे हमन ला, जाने? खाना बनाना ह नहीं लागे, वो तो खैर मजा आथे। संगवारी हो, हमन बताओ, अभीचे बर्तन मांज के आए हन, बट मैं वीडियो नहीं रिकॉर्ड करे हों। खाना पीना बना के बर्तन मंजवा के आइस, ओकर बाद एती लाके फिर से खाना बनवात हे। मतलब पांटा मार मार बेटा। हाँ, मतलब धुआं खवात हे बिकट, लेकिन हमन दू ठा रोटी बस ला बनाबो, ओकर बाद चल देबो। एमन खुद बनाही अउ खाही, एमन पिकनिक मनात, पिकनिक एंजॉय करत। सोचत हे कि आज ना, मतलब, शरद पूर्णिमा हरे, तो मन यहाँ पर पिकनिक टाइप से एंजॉय करे बर आहे संगवारी हो, समझे? ओती ओती जात रहिस पहली, मतलब, जब छोटे रहिस ता, है ना, कति बार जाओ वैसे, पहली छोटे रहो ता, तरिया पार में। लेकिन अभी खार वार में जान कथे, तब ना, का बोलथे, खार में जाए मन, अउ बहुत झन जाए, लेकिन अब सब संगवारी मन के शादी घलो हो गे, अउ कोई कोई इंटरेस्ट कम हो गे, कोई कोई बाहर चल दिस हे, अउ ठंड भी बहुत ज्यादा है, तब इही करा के ओ दिन ला याद ला ताजा करत हे, मतलब करना है सेलिब्रेशन, ऐसे सोच के। कई अभी का का एक से एक बनाही हमन पूरा डिश, रोटी पीठा सब तैयारी चलत हे ओकरे। देखा ले, पूड़ी नहीं बनाते हो ना? पूड़ी बनाए रहे तो तुम्हार रोटी फोकट में ना हो। हालत खराब हुई, ओकर पूछ के तेल है। वाह, तो का हो गया? पूड़ी बनाते तो मस्त मजा आथे, तुम्हार रोटी नहीं बना दे, पूड़ी बना दे, पूड़ी, खीर वीर, खीर पूड़ी कतना अच्छा लगथे। किलो कतना चलथे? वाह। 150 रुपये किलो चला। वाह, जब पार्टी करना रहथे, वहाँ किलो विलो नहीं सोचे ना, हित तो फिर बात है। नहीं खा सकता, ये ही बने, पूड़ी इसे भी खवाएंगे। हाँ, तोला तेलहा चीज पसंद नहीं है, बात अलग है। तो चलो ना, वीडियो में बने रहो। ये चलत हे अभी काम ह, पूरा धान वान, हैं? क्या बज गए? 11 बजने वाला है, बजे नहीं है। एती धान वान मन पूरा रखा है, वजन मशीन है रखा है। यहाँ पूरा सामान है, सामान है भाई। अरे गजब एकर चलत हे, स्पेशली स्पीड के साथ बनाए काम रोटी। अउ प्याज कट करत दे, लहसुन ला। दे दे, लहसुन ला छीली, तहन हमन जाबो। तहन हमन जाबो गा। तब अतकी अकन का होई, थोकन ज्यादा डालो ना। इसमें आंसू निकल गए सही में। हाँ, तो प्याज में तो आंसू निकले। तो वो काटना पड़ला, पानी नहीं दे, आंसू दे, लोटा में निकलथे वो प्याज ला। नहीं निकले। तो सब झन एक से एक एडवाइस देथे कि लहसुन ला ऐसे करना चाहिए, प्याज ला ऐसे करना, सब चीज करके देखबे, सब मेहनत। निकले, देख ले, काट दे, दू टुकड़ा करना वाला, दू टुकड़ा कर, और डुबा पानी में। डुबा पानी में। और लहसुन ला छील पत्ता। और ते जल्दी जल्दी बना ना रोटी ला, हमन ला उघासी लाग जाही तब बनी का तो रोटी है। अतना सारा आटा बाचे हे अभी कन बने बने दे। 1 किलो सान रहे हैं। अब 1 किलो तुमन खा नहीं सको, मैं गारंटी बतात हूँ। खा दे होता। हाँ, दे हमला कभी पार्टी बता। मोर खांसी ठीक हो जाही त पार्टी दूँ, ठीक है? कल की पार्टी तो रही थी, हमन खा देबो त। कब मोर खांसी ठीक हो जाही ना, जे दिन तोर खांसी ला जितने ठीक कर देथन। पूरा सर्दी और खांसी, सर्दी ठीक हो गए, खांसी ठीक नहीं हुई अभी तक से। ओकर बाद में ना तोला पार्टी दूँ, वो भी का चीज के पता है? स्पेशल चीज के, स्पेशल। तुमने स्पेशल करेला चाय बिस्कुट, चाय बिस्कुट खा, जो ते बिल्कुल नहीं खा, है नहीं? ये चीज ला खवा, जेला खाबो कैसे यार? त का खाबे बता, चल। बोकरा। बोकरा ओकरा, हम खुद बोकरा नहीं खान त तोला कार खवाबो भाई, बता। बनाए रहे संगवारी मन ला देखाओ ना, ते गुपचुप बना रहे। अब कोई भी आही ना, मान लो चाहे हमारे घर मिले विले, त मतलब गुपचुप बना के खिला देबे, ठीक है? त सूजी, तान आटा, तान सब ला छानबे, तान सानबे, तान ले फिर तेल में छानबे, अब मसाला बनाबे, है ना? तेकर से अच्छा बोलही संगवारी है, मैं रहन दे दादा तुम्हार गुपचुप मन ला, हमन ला चाय पानी होही दे दो, नहीं तो वो उल्लू दो भी कहीं। मैगी बना के खिलाबे का? मैं ऑन कैमरा बोलथों ना, ताकि कभी कोई आ गए तब मैं तो खोजे ल जाहूँ एक पर। हाँ, चल ना, आगे कोई आ है। बावर्ची नहीं करता, कोई आई तो नहीं चाह। तू मन बेटा बना के खवा, हाँ, मैं शौक से बना। बावर्ची नहीं गा, हमन शौक से ही बना लगबो तोला। हमन तो कहते नहीं हन बावर्ची की, नहीं कहा था। त हमन रोज खाना बनाथन, त हमन बावर्ची हन का, बता? त तुमन रोज बनाथो, मैं अचानक बनाथों। त तोर सगा पहुना आही त तुम इच्छे तो ना बना देबे कइसे? सगा पहुना मन ला तो खिलाल पड़थे ना गा। अब एकर चलत अभी तक से रोटी सेकई हा, रोटी सेकावत अभी तक से। मस्त चूल्हा बरत हवे, दिखत हे सुंदर। हम देसी चूल्हा बने के दिखा दे। ईटा के बने हे, दे कैसे बने हे, हो नहीं? चार ठन, छह ठन ईटा टेका के चूल्हा बना के रेडी कर दो। संगवारी हो, तो मोर आज के ब्लॉग वीडियो बस यहीं तक ही। अच्छा लगिस हो तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलता है एक अच्छा से नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।